you're most welcome. My YouTube channel News तक सिनेमा एमटीसी। तो नमस्कार भाई लोग, हम बानी अंकुश आजाद और रोमा लोग देख रहा बानी न्यूज तक सिनेमा। भाई आप लोग पीछे बैकग्राउंड पर मत जाइए, काहे कि हम पहले ही बता दिल बानी कि हम भाई इस समय अपन वीडियो ऑफिस में बैठ के शूट नहीं कर रहा। इस समय फिलहाल में अपन घर पे ही शूट कर रहा बानी आप लोगन खातिर, काहे कि 25 जनवरी दिन रविवार के दिन, माफ करम शनिवार के दिन हमारे एक्सीडेंट भइल के बाद से हम अभी तक घर पे ही बैठल बानी। और आप लोगन के बीच में आप लोगन के प्यार पावे खातिर, आप लोगन के दुलार पावे खातिर हम घर से ही अपन न्यूज कर रहे बानी। भाई तो पूरा सेटअप हम ऑफिस के घर पे ना लगा पाए, एक खातिर हमके खेत बा। चलिए हम भोजपुरी फिल्म मंगल राशि के बारे में बात कर ली। मंगल राशि के भाई बता दी कि 6 महीना पहले यानी नवंबर में ट्रेलर लॉन्च कर गई। अब भाई का रीजन बा कि नवंबर में से ट्रेलर लॉन्च कर गई, ओके फिर हटावल गई और फिर से ट्रेलर लॉन्च कर गई। अब एक बारे में बात कर लियो से पहले जे भाई लोग नया बा तो हाथ जोड़ के विनती बा कि हमारे चैनल के सब्सक्राइब कर डालो, लोग बेल आइकन और घंटी दबा डालो और बाकी चैनल के दर्द दयाद हर हित मित सबके शेयर कर डालो, ताकि सबके भाई भोजपुरी फिल्म के बारे में पता चल सको। भाई एगो हम वीडियो बनेले रही, ऊपर थोड़ा हमको कमेंट आई, आप लोगों के बताएं वो कमेंट के बारे में। चलिए हमने के मंगल राशि पर थोड़ा सा फोकस कर लिया जाओ। तो मंगल राशि के निर्देशक बाड़े अजय श्रीवास्तव जी और निर्माता बाड़े अजय श्रीवास्तव और निर्मात्री बाड़ी इनकर प्रियंका रेवड़ी जी। चूँकि प्रियंका रेवड़ी जी फिल्म में खुद अपोजिट साइड में मतलब अभिनेत्री बाड़ी जे लीड कर नजर आ रही बाड़ी। ये फिल्म के सह निर्माता बाड़े कुलदीप सहाय, अमरदीप श्रीवास्तव। फिल्म के लेखक और कथा लिखे बड़े अजय श्रीवास्तव जी, पटकथा अजय श्रीवास्तव, सुरेंद्र मिश्रा और संवाद लिखे बड़े सुरेंद्र मिश्रा जी। छायांकन के बारे में बात कर दिया जाए तो फिल्म के छायांकन के लिए बड़े नित्यानंद त्रिपाठी। यानी छायांकन मतलब बहुत लोग आदमी भी ना समझ पावला, छायांकन मतलब बोला कैमरामैन, मतलब फिल्म के बखूबी कैमरा में कैद के लिए बड़े नित्यानंद त्रिपाठी जी। कोरियोग्राफी के बारे में बात कर देते हैं, फिल्म का कोरियोग्राफी के लिए उधारी बाबू, जगन्नाथ दास, जेपी जी। फिल्म का संगीत और गीत के काम के लिए बड़े जेपी छोटू यादव जी। माफ करम, गीत और संगीत पर काम बखूबी के बड़े छोटू यादव जी। अब ये फिल्म में स्टार कास्ट के बारे में बात करते हैं, फिल्म में अरविंद अकेला कल्लू, प्रियंका रेवड़ी, सीपी भट्ट और धर्मेंद्र श्रीवास्तव जी स्टार कास्ट नजर आ रहे बाड़े। अब भाई फिल्म के नाम बा मंगल राशि। अब थोड़ा सा हमने फिल्म पर चर्चा कर दिया तो फिल्म के नाम है बा मंगल राशि, मतलब आप लोग समझिए गए लोग हम कि ग्रह नक्षत्र के फिल्म में देखावल जाई। अब फिल्म नक्षत्र में कहानी भाई तो बहुत बढ़िया कॉमेडियन फिल्म देखावल गई बा, लेकिन कॉमेडियन के साथ साथ अंधविश्वास के भी उजागर कइल बा। ये फिल्म खातिर भाई हम कहूँ कि फिल्म थोड़ा सा बढ़िया बा। खैर अगर आप खलिहर बानी तब, अगर खलिहर नहीं तो उतना कोनो बड़का कोनो खास फिल्म देखे हमारा हिसाब से देखला से। अब फिल्म में थोड़ा सा हम बता दी कि फिल्म में अरविंद अकेला कल्लू जी के बारात लागल रहता और ये मंगला लड़का बाड़े, लेकिन चोरी चुपके से ब्याह कर जाता कि क्योंकि पता ना चले कि लड़का मंगला है। लेकिन होला ना गांव में कौन दारू पी के पूरा सच उजागर कर देला, तो उनकर की ओर से बाराती में गइल एगोड़ा कहता अरे भाई बियाह काहे करत लड़का तो मंगला हो। तब अरविंद अकेला कल्लू जी का मार मार के गोहर और निकाल के थुकल बड़ा सन, फिर बियाह कर जाता। भाई बेचारू लाचार हो जाता। अब भाई केने हो जाता सब इनके मारे मारे करते भाई तुम मंगला हो तो अपन किसी प्यार ना करो। लेकिन बखूबी देखिए एक दिन उनका से एगो लड़की से प्यार हो जाता है, यानी प्रियंका रेवड़ी जी से। प्रियंका रेवड़ी जी शादी करे के भी तैयार बाड़ी, लेकिन पंडित जी कहते कि घोर अनर्थ बा, घोर अनर्थ, इस शादी रोके पड़ जाता, अमंगल हुई। भाई जहाँ मंगल हुई जहाँ अमंगल हुई, जहाँ मंगल राशि बा जहाँ अमंगल हुई। भाई अमंगल वास्तविक मतलब जब बियाह के लोग लिया होता तब तक इनकर गाड़ी के एक्सीडेंट होता, इनकर धर्मपत्नी के जोरदार एक्सीडेंट में कोमा में चल जाता रही। अब पंडित जी बताओ कि भाई ये मंगल राशि हटावे खातिर तो के एगो उपाय करे पड़ी, गांव के करिया कुतिया से तक बियाह करे पड़ी, वो रीति रिवाज के साथ हर रीति रिवाज निभावे पड़े। अब देखल जाओ तो फिल्म में कुतिया से बियाह करत नजर आवत रहे अरविंद अकेला कल्लू अपन मेहरारू के जान बचावे खातिर हर रीति रिवाज के साथ। लेकिन किंतु परंतु अब लास्ट में ये चीज देखा बा कि जब से बियाह के बाद हर चीज देखा जाता और लास्ट में इनका जो धर्मपत्नी बाड़ी प्रियंका रेवड़ी जी के निधन हो जाता। और भाई वो जे शंकर जी के
आवागमन होता, मतलब आगमन होता। और ये देखा गई बा कि का शंकर जी मंगल के अमंगल के हटा सकेलन या फिर मंगल का मंगल के ना हटा पाए। ये से फिल्म का थोड़ा सा म्यूट कर दिया गया बा। अब ये से ब्रेक दे देबा कि भाई आप लोग फिल्म देखे आई, फिल्म के कहानी का बा, यह फिल्म का कहानी बा। अब ये देखा जी कि हमें शंकर जी यहाँ शंकर जी के पूजा करी हैं कल्लू जी, और शंकर जी आशीर्वाद दी हैं घर पे धर्मपत्नी प्रियंका रेवड़ी जी जिंदा हो जा शायद। हाँ, तुम कहते नहीं कि भाई एगो कमेंट आई रहा कि भाई बहुत अभद्र कि भैया तहार काहे छाती फाटता। भैया हमार छाती नहीं फाटत, हमार काम है सच्चाई से अवगत करावल। अब भाई काहे ना अवगत कराई हम भैया। हम बात कर रहे बानी एगो हम न्यूज रिव्यू कर रही हाँ, फिल्म के ना रहा लेकिन एगो टेलीविजन शो माटी के लाल, थम्सअप माटी के लाल टेलीविजन शो रहा जेका एडिशन भइल रहा, जेका में जजेस के रूप में भोजपुरी गायिका शिल्पी राज जे खुदे ऑटोट्यून पर गावेली वो जज बन के बैठल रहे। तो भाई हम वास्तविकता बतैले रही और हमार काम हो वास्तविकता बतावल। लोगन के बुरा लागत तो लागे दो, हमार काम है सच्चाई से अवगत करावल। हम सच्चाई से अवगत कराएं और तारा कुछ करे कोई कली हो बाकी। और हाँ भाई, अगर आप लोग हमसे पर्सनली जुड़ल चाहते नहीं तो हम अपन इंस्टा आईडी दिले बानी, आप लोग हमके इंस्टा आईडी पर जाके हमके फॉलो कर सकेनी। और कोनो फिल्म के बारे में चर्चा कर चाहते नहीं तो आप लोगों पर हमके मैसेज करिए, आप लोगों के हर मैसेज का हम रिप्लाई जरूर देनी। बाकी विदा लें, आप लोग इस तरह देखते हैं न्यूज़ तक सिनेमा। नमस्कार, जय भोजपुरिया समाज।